सबके जितना भी लोग बा एक बार वो जरूर सुनब ओकरा के। बड़ा माने अजीब एगो अद्भुत जगह वो लोग पबजी के प्यार देनी। हमरा लागत है जी एक महीने में 80 से 85 मिलियन वो लोग ओकरा के सुन लेहनी, देख लेहनी। ओहू से ऊपर ही गाना बावे। और पवन पांडे जी के लिखल गाना है, म्यूजिक शंकर जी दिल बनी और मार्केटिंग विक्की हमार भाई जौन की बहुत प्यार मिलेला भाई से। तब वो लोग ने एक बार जरूर सुनब। मने अगर ना हिल गई तो वह कहब कि हाँ राउर भाई रौरा बीच में कैसन गाना एगो भेजले बा। और ओमे एगो बहुत बड़ा मैसेज भी बा। आज के जो माहौल चलता ओकरा खातिर सरकार चलैले बा खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर। तो बस रउआ सबसे दुआ और प्रार्थना बा रउआ लोग स्वस्थ रही एकर दुआ करत तनी। हम ऐसा हम समझ सकतनी कि बिहार में बहुत ज़्यादा बाढ़ आइल बा और बहुत ज़्यादा परेशानी बा रउआ सबके। लेकिन हम भी कोशिश करतनी कि बाढ़ में जितना हम लोग के पास अपन सामग्री पहुंचा सकी, लोग के मदद कर सकी, तो कोशिश बा हमार। जहाँ जहाँ हमार लोग बा कोरोना काल में केहू कहीं जाहूँ के नहीं चाहत, सबके अपना जीवन के डर बा बात कर वो समझ सकतनी। लेकिन फिर भी हम कोशिश करतनी कि जे अपन जौना शहर में जे अपन लोग बा, ऐसे तो पूरा बिहार यूपी झारखंड जे हमरा के प्यार करेला सभी हमारा अपन बा, बट जे क्लोज बा हमरा से, जे हमारा बात के मानेला कि हाँ भाई जी की यही काम करे के बाद तो तुरंत चल जाला। तो हम यह कहब कि रवो लोग आज बाढ़ पीड़ित के जितना भी लोग बा जी जितना सक्षम बा जरूर मदद करे भैया रविन। ऐसे जे बड़ा आनंद मिलेला लोगों के दुआ में रह के। आई बहुत सौभाग्य के बात बा कि रउआ केहू के कामे आवतनी। आज वो लायक रउआ के दुनिया मनले बा बनौले बा, तो अगर वो लायक रउआ बानी तो जरूर केहू के कामे आ जाए, केहू के दुख में शामिल हो जाए। ये हमेशा दिल में एगो श्रद्धा बने के चाहिए। महान इंसान के विचारधारा होला, अगर विचारधारा बा तो रउआ के दुनिया भगवान के स्वरूप पूजे लगी। आज रोलन के बेटा बन के हम रोलन के दिल पर राज करी ले, ओकर रीजन का बा? सिर्फ एगो गायकी के मतलब नहीं खे, एगो सिनेमा नहीं खे, एगो कैसेट नहीं खे, एगो वीडियो नहीं खे, बहुत सारा चीज़ जुड़ल बा खेसारी से कि वो लोग इतना प्यार खेसारी के करें और वो लोग के प्यार के बदौलत आज हम यहाँ तक ले पहुँचल बन। तो बस दिल से प्रणाम करतनी। और जो हमारे काल कैसेट छूटा था खेसारी म्यूजिक वर्ल्ड यानी वो हमारे कंपनी है और वही से हमारे कैसेट छूटा था। पवन बाबा के लिखल गाना हो सरकार चले ले बा। अभी गा के ना बताए, कल सुनब तो समझ में आई। और मैं बहुत बड़ा आजकल के कोरोना काल के एगो ऐसा बड़ा मैसेज बा कि शायद भोजपुरी में आज तक लेके वो नहीं दिले। कोरोना काल के ऊपर कुछ ऐसा मैसेज बा कि वो हर आदमी के ऊपर बा, हर आदमी के पास बा, हर आदमी के वो रोज सुनता, रोज जानता। और हम आइल बनी पंजाब में शूटिंग करे स्पीड रिकॉर्ड जौन एगो कंपनी बहुत बड़ा हमारे एगो गाना और एगो 100 मिलियन से पार बा कि अब जा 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 जान भूला जाइहा। और ओकरा बावजूद हम एगो और 6 गाना और शूटिंग करत तनी जिगिया, रोज एगो गाना करत तनी। आज हम 4 दिन से जिगिया बानी पंजाब में और बड़ा मज़ा होता। और स्पीड रिकॉर्ड के मालिक सोनू जी हमारे साथी बानी और बड़ा प्यार मिलता है। लगते नहीं कि हमनी के एक बाप के बेटा ना ही जा, एक माँ के औलाद ना ही जा। एगो मोहब्बत ऐसा चीज़ बाकी अगर हुआ केहू के लगे जाई और अंदर दिल में मोहब्बत बा तो शायद वो पिता और पिता बन जाई, वो भाई और भाई बन जाई, वो बहन और बहन बन जाई। तो एगो रिश्ता बा सोनू जी से, रूबी जी से, पूरा फैमिली रिलेशन बा एगो। और स्पीड रिकॉर्ड के मालिक बड़े कुशल विचार के हैं और हमारा सौभाग्य है जो हमारे भोजपुरी को प्रेजेंट भी करते हैं। पंजाबी होकर भी हमारे भोजपुरी समाज के लिए इतना कुछ कर रहे हैं, इतने अच्छे गाने शूट करा रहे हैं, बहुत सारी चीज़ें करते हैं। तो कल जो मेरा गाना रिलीज हो रहा है सरकार चलैले बा, तो प्लीज़ आप ढेर सारा प्यार उसको दीजिएगा और उस मैसेज को जरूर सुनिएगा जो मैसेज मैंने उस गाने के माध्यम से आप सबके बीच में रखा।